Hello everyone, welcome to my YouTube channel. जैसे कि मैंने कल कहा था, हम लोग लोक कथा पहले कवर करेंगे। लोक कथा का पहला टॉपिक जो है कंगन और चूड़ी, तो आज हम कंगन और चूड़ी पढ़ेंगे। आसे पासे दुईगो राज रहे। एक राजा कर एगो बेटा और दूसर कर एगो बेटी रहे। आसपास दोगो राज था, जिसमें एक राजा का एक बेटा और एक राजा का एक बेटी थी। दुइयो राजा अपन बेटा बेटी कर बियाह करे के लिए राजी हो गए। टिकाल दिन बियाह ले बारात गेले और बढ़िया से शादी भे गए। दोनों राजा अपना बेटा बेटी का शादी के लिए तैयार हो जाते हैं और फिर एक दिन उन दोनों की शादी हो जाती है। राजा अपन बेटी के दाइज में देलक कंगन और चूड़ी। यह दाइज कर कंगन और चूड़ी लेके चल आले। राजा जो होता है वो अपनी बेटी को दहेज में कंगन और चूड़ी देता है। वही कंगन और चूड़ी लेकर वो अपने घर आ जाती है। होत जात राजकुमार के उकर स्त्री हर कहले, ए राजकुमार, बाद में जब मोय मर जाबो हले रौरे दोबारा ब्याह मत करब। उसकी राजकुमार की जो पत्नी थी वो कहती है कि एक दिन अगर वो मर जाएगी तो फिर दूसरा शादी वो ना करे। होते करते राजकुमारी मर गेलक और ऐसा कहते कहते ही राजकुमारी मर जाती है। राजकुमार अपन बोहरिया कर बात के याद रख रहे से ले पहला शादी ले नहीं तैयार भेले। राजकुमार अपनी पहली पत्नी का बात को याद रखा हुआ था, इसलिए पहली शादी के लिए वो तैयार नहीं था। मुद्दा कहेक सुनेक बाद राजकुमार दोसर ब्याह कर लेलक। बहुत सुनने उनने के बाद में राजकुमार दूसरा शादी कर लेता है। अपन नवा बोहरिया के पहिल बोहरिया कर कंगन और चूड़ी दे देलक। तो उसकी जो नई पत्नी थी उसको अपनी पुरानी पत्नी का कंगन और चूड़ी दे देता है। राजकुमारी जब नहियर गेलक तो ऊ कंगन और चूड़ी के पींध के गेलक। तो राजकुमारी जब अपने मम्मी पापा के घर जाती है नहियर, तो वो चूड़ी को पहन कर जाती है। नहियर में ऊ कंगन और चूड़ी के सब के दिखाए लागलक। सब कंगन और चूड़ी पिंघल पर राजकुमारी कर सुंदर कर बखान करे लागले। फिर उसके बाद वो अपना कंगन और चूड़ी सबको दिखाने लगती है, तो सब लोग उसका कंगन चूड़ी वो जो पहनी रहती है उसका बहुत तारीफ करते हैं, बहुत सुंदर बोलते हैं। राजकुमारी कर मुँह लगी धंगरिन कहलक।